जय सतनाम परमात्मा रे, निर्गुण ब्रह्म अपार। कैसे अतीत कुट सुत मूं, जो न चले निराधार, न चले निराधार। तीन ताल। आ सुमरूं तेरी शारदा कन पग लागूं पाय। सुमरूं तेरी शारदा पग लागूं पाय। सुना ले सिमर तूं बुलाय अंसर लाय। सुना ले सिमर तूं बुलाय अंसर लाय। महाराज ने आरती अवतार ने, खेवा गूगल दूपर ने। बोलिए अजमलगढ़ अवतार की, सायर सुत महाराज की, काली बाई सगत की। आय अजमलगढ़ अवतार धार्यो पीरमदे भाई सा, पीरमदे भाई, ओ पीरमदे भाई सा, पीरमदे भाई। अरे माता मैणादे करे आरती, माता मैणादे करे आरती, आ चलियो झाली। लाज राख म्हारी सा, राख राख म्हारी। ओ चार खूंट चमके भवन में अखंड जोत थारी। ओ चार खूंट चमके भवन में अखंड जोत थारी। सूरज सामे बण्यो देवरो, नेम लगे भारी, सोहरा नेम लगे भारी। सूरज सारा आवे जातरी, सूरज सारा आवे जातरी, आवे नर नारी। लाज राख म्हारी, सोहरा कलम राख म्हारी। लाज राख म्हारी, सलामत लाज राख म्हारी। चार खूंट चमके भवन में अखंड जोत थारी। ओ चार खूंट चमके भवन में अखंड जोत थारी। ओ लसण पाळण में आयो बिलारो, हरियाणो सो पाणी, हरियाणो सो पाणी। गोरमती रे गऊ घाट ने, गोरमती रे गऊ घाट ने, परमल गिरधारी। लाज राख म्हारी, सांवरा कलम राख म्हारी। लाज राख म्हारी, सांवरा कलम राख म्हारी। ओ चार खूंट चमके भवन में अखंड जोत थारी। ओ चार खूंट चमके भवन में अखंड जोत थारी। ओ राम सरवर खूब बण्यो, पारमनी भारी, पारमनी भारी, सांवरा पारमनी भारी। अरे हर शरणे भाटी हरजी बोल, हर शरणे भाटी हरजी बोले, लगी सब सोरी। ओ लाज राख म्हारी, सांवरा कलम राख म्हारी। ओ लाज राख म्हारी, सदा लाज राख म्हारी। ओ चार खूंट चमके भवन में अखंड जोत थारी। ओ चार खूंट चमके भवन में अखंड जोत थारी। बोलिए अजमलगढ़ अवतार की, सायर सुत महाराज की, काली बाई की, मात पिता गुरुदेव की। आय अखंड ज्योति अजमलगढ़ जागी, सिमरथ बातों सारी। अखंड ज्योति अजमलगढ़ जागी, सिमरथ बातों सारी, सिमरथ बातों सारी। अरे पीर पदवी रा परचा पाया, पीर पदवी रा परचा पाया, अमर काय अवतारी। सिमरे दुनिया सारी। पुणी पर पत्थर तारे, आप राम रावण देख पुणी पर पत्थर तारे, पुणी पर पत्थर तारे। ओ उड़ती जहाज पत्थर तारी, उड़ती जहाज पत्थर तारी, राक्षस की आपस भारी, ऐसा भारी। दुनिया सारी। ओ निकलंक नेजाधारी बापजी, निकलंक नेजाधारी सोमरा, सुमरे दुनिया सारी। आ तीरथ भणूं मैं, किसी गम जाणूं मैं, बोनरी आपणी धारी। ओ तीरथ भणूं मैं, किसी गम जाणूं मैं, बोनरी थे बिणधारी। अरे उणरत में को आशा पूर्वो, उणरत में को आशा पूर्वो, राखो करम हमारी, सुमरे दुनिया सारी। ओ निकलंक नेजाधारी बापजी, निकलंक नेजाधारी बापजी, सुमरे दुनिया सारी। आ एकम पूजा एकम जाणा, यूं जाणूं गिरधारी। एकम पूजा एकम जाणा, यूं जाणूं गिरधारी, सोरन यूं जाणूं गिरधारी। आ गुरु खिमजी मारी लिखमती बोले, गुरु खिमजी मारी लिखमती बोले, भवसागर में तारी, सुमरे दुनिया सारी। ओ निकलंक नेजाधारी बापजी, निकलंक नेजाधारी सोरन, सुमरे दुनिया सारी। बोलिए अजमल घड़ी अवतार की, सायर सुत महाराज की, दादी बाई संगत की जय। हाँ, करे, करे, हाँ। मैं तो हाँ भरी जाऊँ, ठीक है, ठीक है। हाँ, बाबा। पांच सूरज प्यालो मेरे अजमल जी से कमल किया। माता मेवा तेरी आशा पूरी। थोड़ी धीमी बजा। धीमी बजा। आ पांच रे सूरज प्यालो मेरे अजमल जी से कमल किया दे। करोड़ों बजा यार, यूं की करे। आ माता मैना तेरी आशा पूरी, माता मैना तेरी आशा पूरी, तारो रे पीर होया दे। खमा खमा महाराज खमा रे, घणी खमा हिंदवाणी हो राज में, तुम्हारी है मैं घणी खमा दे। आपरणी जय रथे पर राजा, रानी में कलसे जोड़े बना दे। जोत जमा दे। बोलिए अजमल घड़ी अवतार की, शायर सुख महाराज की, कालीबाई की। चार भजन हो गया प्यारे सज्जनों। अब भागीरथ ने अर्ज करो जो आपने बड़ा रामदेव जी महाराज री लीला। हमारा आदरणीय। अच्छा, अच्छा। ज्ञान करे, थोड़ा कुछ वार्ता करे, थोड़ी कथा वथा करे, थोड़ा छोटे। पांच सूर प्यालों में रहा और अजमल जी से कवल किया। अजमल जी द्वारका जी गया था, वो टाइम समुद्र में डींग मारी थी। 5 दिन एक पग ते ऊभा रहा भगवान विष्णु री कृष्ण अवतार, वांरी पल कोनी खुली, आपरे अंतर ध्यान में बैठा था। 5 दिन गया वो टाइम में भगवान री आंख मिली। दे भाई भगत खबरचार, केड़े काम आयो भाई? पुत्र रे फल रे वास्ते। म्हारे पुत्र कोनी बाप जी, उरे वास्ते मैं 12 साल तक ये द्वारका जी आयो, पर मने राम को मिलियो नी। और अब के बार मैं म्हारो पिंड त्याग कर और ये आपरे शरणों में आयो हूँ। देखो म्हारी मनोकामना पूर्ण करो। के जा भाई थारे पुत्र होई। तो इसी प्रकार 5 दिन अजमाल जी प्यालों रे में रहा और अजमल जी से कवल किया। माता मैणादे री आशा पूरी जी, तोरो रे पीर हुआ। पसे उण टेम रे मोय केवे भाई, काई मेर में बाप जी रामदेव जी जन्म लियो और पोकरण जाए बसाई। उवे टेम शायर मेघवाल ने आगे क्षत्रियों रे भेळा, आ मेघवंशी जात एड़ी होती, दुर्बल जात होती, दयाधारी जात होती। और ये माथे 36 जाति है जिको विश्वास करती के भाई मेघवाल जाति जको सही है, उरी किन्या ल्यावणी, ले जावणी और समाचार पुगाणा, देणा, लेणा, सब हुए मेघवाल हाथ में था, शायर जी हाथ में। आप जकी टेम रवाना हुआ, उवे टेम रे में शायर कहो, हे महाराज, आप जाओ, थाने भगवान मिले तो म्हारे बारे में प्रार्थना करिया, म्हारे पुत्र को। आपने याद आई, भगवान मिलिया उवे टेम में आपरे पुत्र तो पहली कह दियो भगवान, जा थारे पुत्र हो। ए छोटा मोटा तो आपां ठाया भाई, जा बड़ा बीरमदे छोटा रामदे। पर सिर्फ पुत्र रोई, ए भाई आपरी मनोकामना पूर्ण हुई। भगवान के घरे कोई बड़ा है न कोई छोटा है। हे महाराज, म्हारे शायर मेघवाल है, वे आपने अर्ज करी है और वेरी अर्ज सुणता वो तो दया करे, वेरे भी पुत्र कोनी। जा भाई, वेरे माघ महीना री बस पांचमी रे दिन में जन्म लई। तो बापजी आपरी क्यों होशियार होता, आपरो आवणी कई परीक्षा रही होनी। तो भाई पाणी रे मटके है जको दूध हो जाए, आंगण में कैकू रा पगला मंदियोड़ा होई, छत्तीसों बाजा बाजी, सह चंदन होई, रोशनी होई। वो टेम थे समझा भाई, मैं आयो ये घर में अवतार लियो या जन्म लियो। आ बात पाछा अजमाल जी शायर ने को बताई नी के थारे घरे पुत्र होई, नेड़े नमूने आ येरा फेंक दिया है। तो इसी प्रकार बात लंबी चौड़ी है। पांच सूर प्यालों में रहा, अजमल जी से कवल किया, माता मैणादे री आशा पूरी, जिन तुमरो रे पीर हुआ। खमा खमा महाराज कंवर ने, सांवरिये ने म्हारी घणी खमा। परणीजे पृथ्वीपत राजा, और पृथ्वी रो एक राजा है रामदेव जी। हाँ, अमरकोट में दलजी सोढे रे घरे, सिंध अमरकोट रे माय दलजी सोढे रे घरे तोड़ बांधियो नेतलदे। तो नेतलदे केवे, हाथे टूटा पगे पोंगळा और कुण करे सगाई। वे टेम रे माय सोढो है जको हुण्यो मारवाड़ भूमि में, पोखण में, भाई एक एड़ो पीर अवतार हुओ है, तो अबे क्यों नी हो नारे अजमाल जी रे घरे, वो ई राजपूत, आपे क्षत्रिय। जणो वो टेम रे में वो नारेल भेजियो। और बापजी परणीजण आया उमरकोट, जणो तोरण किले माथे बांधियो। भाई परचाधारी है तो यो घोड़ा समेत आई तोरण है। के भाई, वो टाइम घोड़े छलांग दीनी जको पग उए रो किले रे में वो जरा जरूर नहीं देखियो जाए। वो खुर मंडियोड़ो होतो। तो हाथे डूडा पगे पांवळा, कुण करे सगाई। उण टेम ते, जके टेम चंवरी रो टेम आयो, फेरा फिरिया, हुए टेम रे माय वो यो इशारो कीनो, वेरा हाथ और पग सजीवन हुआ। बोले रोमदेव जी महाराज की। तो इसी प्रकार माता मैणादे री आशा पूर्वी तुमरो रे पीर हुआ। परणीजे पृथ्वीपत राजा और राणी नेतल से जोड़े पल्ला। धन नेतल थारे रोम वर पायो, धन है थारी माता ने, धन है थारे तकदीर ने, जो भगवान वर पायो और है भव पूर्व रा भाग भला। खमा खमा महाराज कंवर ने, सांवरिये ने घणी खमा। लीलो घोड़ो हंसलो और भैरव राक्षस री भोंगी भुजा। भैरव राक्षस तो देखो बाबजी अवतार लेकर बालीनाथ ने समाधि माथे जाकर और भैरव राक्षस रो विनाश कियो। भैरव राक्षस री भोंगी भुजा, मिश्री रो लूण, लूण रो मिश्री, वे मेले रे में बिणजारो है जिको मिश्री री बाळद भर लायो तो वे टेम रे में बेई बीरमदे और रामदेव जी छोटा ही होता और यां रे राज सिंगार पहरियोड़ो होतो। ये रे पूछे रे भाई, ये बाळद में कई है? ये कह रहे कि तो राज राणा। और ए पाऊं दोण मोंगी, दोण के नाके। दोण मोंगी, अबे क्यों नी झूठ ही बोलो, जो कोई दोण तो ऊपर माफ होए। तो कहिए मैं मिश्री है। के जा भाई, थारे मन पतियारे फल पावे वो। थारो जेड़ो मंशा है, ओड़ो तू फल पाए। वो तो गया मेले में घूमे हुआ। और या बिणजारो जको चौंटे में ल्याए और बोरी खोले, मिश्री आलो आयो भाई, मिश्री आलो आयो। आया, मिश्री चाखी तो लूण। अरे भाई, ये तो लूण है, तू झूठ क्यों बोले? आ तो मिश्री थोड़ी लूण है। के महाराज, नहीं लूण कोनी, हूँ तो मिश्री बाळद भर लाया। तो बीजी बोरी खोलो, बीजी खोली तो वही लूण, तीजी खोली तो वही लूण। आ बिणजारो अबे रड़ा करण लागो, रोण लागो। जणो वो पूछे रे भाई, थने कोई धकिया था? के बे बालक मने धकिया था। राज सिंगार मोरे पहरियोड़ो तो। तो के पाछो वो खने जा, तो थारो भलो। दौड़ बिणजारो साहब पुकारे, कीड़ी पर कटक कोई। हे महाराज, मैं आप झूठ बोलियो, मैं मारे दोण बचावणे, नाको बचावणे करे और झूठ बोलियो, मने माफ करजो। तो के जा बिणजारा, आगे लिए झूठ मत बोले, और थारो जेके खोलियो जको तो लूणी रही, नी खोलियो जको बोरे जको मिश्री है। तो इसी प्रकार बिणजारे ने मिश्री रो लूण, लूण रो मिश्री, और बातों राखी बाबे जुगों लगा, कई जुगों लगा तक बाबे बातों राखी। तिसरंग नेजा पाल सरोवर, धामदेव रे धोली ध्वजा, पीर थोरी कला सकल दुनिया रे में, तो घर घर जागे जोत जमा। ए घर घर भादरो मास महीनो, मां रो महीनो, पर जके दिन में ओरी नीति सची हुए, उस दिन जिमा जागा वे, बाबे री प्रसाद चढ़े। तो फेर के तबल तार तंबूरा बाजे, वीणो बाजे रमो झमो, पिंडत पाठ बोले रस बोणी, तो आ सुर नर बैठी राम सभा। खमा खमा महाराज कंवर ने, सांवरिये ने घणी खमा। अनस शरणे आया पीर, मोने लिख दो अमर पटा। देवसी अर्ज दुबली दाखे, दुबली के दुर्बल हुए। हाँ, कोई मेरे में शक्ति नहीं है, वो दुर्बल हुए और भगवान की बेनती कीनी। हे धोली धजा रा धणी, मने चरणे लगा। खमा खमा महाराज कंवर ने, सांवरिये ने घणी खमा। बोलिए अजमल घरे अवतार की जय, सायर सुत महाराज की जय। ले भाई, एक भजन करो। मंजरा कोई बजाने वालो है? पार हो गयो। अरे ज्वारा जी, आओ रा भाई, मोटी सभा होगी तो। ज्वारा जी हाजरी पूरी की, बस मोहन जी रे आयो। आओ यार। आ पीर हुआ रे जदे आलम जाण्या। आ पीर हुआ रे जदे आलम जाण्या। राक्षस मारे बाबा भूमि बसाई। और उजाड़ भेद बसाया, राम देवा भेवा। ओ मारा पीर जी पुकार, मारा रो राम। बोलिए अजमल घड़े अवतार की, सायर सुत महाराज की, धारी बाई सगत की जय, सर्वे संतन की जय। अब आपने भागचंद जी भजन आपने सुनावेला। जय श्री राम। बीजो भागचंद जी, हुशार हो? ठीक, ठीक। तबीयत भी ठीक है? बच्चा, घर परिवार सब ठीक? हुशार?